अरबी देशय् छपु लोक बाखं, बाखंया नां दु ग्रीक बादशाह व फकिर दुवान। बाखं मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा न्हापा गुगुं कालय् ग्रीस देशय् छम्ह अत्यन्त धनाढ्यम्ह बादशाह छम्ह दयाच्वन। व बादशाह जुजुया श्री सम्पत्तिं पूर्ण जुयाच्वन। हाकनं थःत रक्षा यायेत असंख्य बहादुरपिं सिपाइँत नं दयाच्वन। सम्पूर्ण ऐश आरामयागु सामग्री वइत दयाच्वन, तर ऐश आरामया दथुइ वइत छगू कं दयाच्वन। व खः वइगु शरीरय् जुयाच्वंगु कुष्ठरोग अर्थात् कोढी। आखिर व कुष्ठरोग लाय्केत थःगु बादशाहया शक्ति दक्व प्रयोग याये धुंकल। देशय् दक्व नामी नामी हकिमत वयाः कोसिस यात। गुलि प्रकारयागु वासः, गुलि महलम, गुलि धू वासः प्रयोग जुल, तर सुनानं चबुक्क लाय्का बी फुगु मखु। सकलें विमुख जुयावन। आखिर अन राजधानीइ छम्ह तःधंम्ह बुराम्ह फकिर छम्ह थ्यंकः वल। व फकिर अत्यन्त अनुभवी, वासःयागु प्राचीन ग्रन्थ व ज्योतिष शास्त्र, वेदान्त सकलें पारंगतम्ह जुयाच्वन। वइ नां खः दुवान। व फकिर अन राजधानीइ थ्यनेवं वं अनिम्ह बादशाहयात जुयाच्वंगु फुक्क खँ सीकल। देशय् दक्व हकिम वैद्यतय्सं व महारोग लाय्केत विफल जुयाच्वंगु खँ नं सीकल। व बादशाहयात रोग विषयय् माःमाःगु खँ फुक्क न्यने धुसेंलि व फकिरं कन्हय् खुन्हु बहनी चच्छि ध्यान यानाः बितय् यात। सुथय् जुसेंलि दक्व बांबांलाःगु झःझः धाःगु वसः पुनाः बादशाहया दरबारय् वनाः बादशाहया न्ह्यःने हाजिर जू वन। जुजुया न्ह्यःने बँय् थीथी च्वंक क्वछुनाः सलाम यानाः फकिरं धाल, महाराज, हजुरयात जुयाच्वंगु व्यथा वेदना जिं ब्याक्क सीके धुन, न्यने धुन। सरकारयात जिं बिना वासः, बिना मलमं हे रोग चबुक्क लाकाबी धकाः बिन्ति यात। व फकिरयागु खँ न्यनाः बादशाह आश्चर्य चाल। छं गथे यानाः जिगु रोग लाय्के फइ? यदि छं धात्थें लाय्का ब्यूसा जिं छन्त जक मखु, छिमि छय्, छुइ, मचा दक्वसित गाक्क धन सम्पत्ति दान यानाबी। हाकनं छंगु छु इच्छा दु, व नं पूर्ण यानाबी। सदां नं छ जिमि पासा थें यानाः तइतये धकाः बादशाहं धाल। बादशाहं फकिरयात दोसल्ला व मेमेगु बहुमूल्य वस्तुत प्रदान यानाः, छं जिगु रोग वासः मलम प्रयोग मयासें लाय्के फुगु खः ला धकाः प्रश्न यात। फु महाराज धकाः फकिरं बिन्ति यात। बादशाहया अत्यन्त आश्चर्य जुयाः, हे फकिर बाबा, गुखुन्हु दिनय् छं जिगु थ्व वासः यायेगु खः धा, न्ह्याथे जूसां याकनं यानाब्यु धकाः आदेश बिल। फकिरं महाराजयागु हुकुम शिरोपर धकाः लिसः बिल। फकिर बादशाहया थासं बिदा कयाः सरासर छेँ छखा बालं कयाः अन हे थःत माःगु जडीबुटी सकतां तयाः तये यंकल। उलि यानाः फकिरं दुने फुसुलु कथि छपु दय्काः उकी दुने जाय्क वासलं थन। हाकनं सिँयागु भकुंग्वारा छगः नं बांलाक दय्कल। कन्हय् खुन्हु फकिर बादशाहया दरबारय् वनाः दरबारया नियम अनुसार क्वछुनाः अभिवादन सलाम यानाः बादशाहयात अन हे सत्तिक च्वंगु सलब्वाकेगु ख्यलय् वनाः व सिँयागु भकुंग्वारायात कथिं दायाः म्हिति धकाः निवेदन यात। व भाइ भारदारगणपिं सकलें मुनाः बादशाह अन फकिरं धाःथें सलब्वाकेगु ख्यलय् सवारी जुल। बादशाह अन ख्यलय् थ्यनेवं थःम्हं दय्काःगु कथि व भकुंग्वारा बादशाहया ल्हातय् बियाः फकिरं, महाराज, थ्व कथि ल्हातं बांलाक क्वातुक ज्वनाः सलमय् च्वनाः ब्वाँय् ब्वाँय् वंवं भकुंग्वारायात थःम्हं फक्व शक्ति प्रयोग यानाः दादां म्हिता बिज्याहुँ। हजुरयागु पाःल्हातय् जक मखु, अंग अंगय् चःति नां नां मवतले म्हिता बिज्याहुँ। थुकिं यानाः माःगु वासः सरकारया पाःल्हातय् दुहां वनाः तमाम शरीरय् फैलय् जुयावनी। अथे जुइवं जक सरकार ल्याहां वयाः स्नान यानाः आनन्दपूर्वक द्यना बिज्याहुँ। थुलि हे हजुरयात पूर्ण रूपं सन्चु जुइ, हजुरयात आराम जुइमा धकाः फकिरं आशीर्वाद बिल। फकिरं स्यनाब्यू थें बादशाह व कथि थःगु ल्हातिं क्वातुक ज्वनाः थः सलमय् गयाः सलया न्ह्यःने भकुंग्वारा वांछ्वय्काः थःम्हं सल ब्वाकु ब्वाकुं भकुंग्वारायात कथिं दादां म्हिताच्वन। आखिरय् थःगु शरीरं चःति नां नां वसेंलि ल्याहां वयाः स्नान यानाः फुं फुं मिंक द्यन। द्यनाः दना वःबलय् रोगया छुं हे चिं मात्र तक नं खने मन्त। वइगु जीवनय् हे छगू न्हूगु परिवर्तन थें जुल। हर्ष व आनन्दं थागाः मन्त। कन्हय् खुन्हु सुथय् बादशाह सभा भवनय् दुहां वयाः अन तयातःगु राजगद्दी फय्तुत। दरबारयापिं सकलें भाइ भारदारगणपिं बादशाहया न्ह्यःने उपस्थित जूवल। फकिर दुवान नं उगु हे बखतय् अन थ्यंकः वल। फकिर दुवान खनेमात्रं बादशाहं थः हे दना वनाः फकिरयागु ल्हाः ज्वना हयाः थःगु आसन नापं तुं फय्तुकल। बादशाहं भोजन यायेगु सामग्री न्ह्यःने तये हयेगु आज्ञा बिसेंलि भोजन तयार यानाः अन न्ह्यःने तये हल। उखुन्हु बादशाहं फकिरयात थःम्हं पाहुना भाःपाः सत्कार यानाः भोजन याकल। भोजन सिधय्काः फकिरयात मेमेगु अनेक उपहार बियाः थःम्हं हे सल गय्काः बिदा बियाछ्वत। व बादशाहया मन्त्रीगणपिं मध्ये प्रधानमन्त्री छम्ह अत्यन्त हे दुष्ट स्वभावम्ह, ईख व डाहा याइम्ह जुयाच्वन। बादशाहं नं फकिर दुवानयात आदर सत्कार याःगु खनाः वया नुगलय् दनदनमि च्यानाच्वन। न्ह्यागुया उपाय यानाः नं व फकिरयात गालय् थुनेगु कुमति यानाः छन्हु सुथय् बादशाह सभा भवनय् च्वनाच्वंबलय् गुप्त भावं बादशाहया न्हाय्पनय् थथे स्वां पुल। महाराज, गुम्ह मनूयागु स्वभाव व इमानदारिता ला झीसं बांलाक स्यूगु मखुनि। उज्वं मनूत थुकथं निर्धक्क जुयाः विश्वास यायेगु उचित जुइ मखु। फकिर दुवानयात सरकारं थुजोगु आदर सत्कार यानाः सरकारया निगाह बक्सय् याःगु परिणाम भिं जुइ थें मताः। सरकारं मस्यू, थ्व फकिर बाबा सायद सरकारया शत्रु पक्षपाखें जासुस जुयाः वयाः पिने स्वयेबलय् सरकारया ल्वय् लाय्केत वल, तर दुने दुने सरकारयागु जिउ समेत कायेगुलिइ ग्वसाः ग्वयाः वःगु जुइ फु। बादशाहं नं थ्व खँ न्यनाः न्हापां ला विश्वास मयाः। फकिर दुवानं यानाः वइगु असाध्य रोग चपुक्क लाय्का ब्यूगु गुण ल्वःमंके फुगु मखु। तर व प्रधानमन्त्रीं, महाराज, गुम्ह मनुखं सरकारयागु ल्हातिइ कर्छप जक ज्वंकाः उजोगु रोग लाय्का बी फु धाःसा, व हे मनुखं सरकारयात उजोगया छगू सरल उपाय नं यानाः ज्यान तक नं काये फु धकाः अनेक प्रकारं न्हाय्पनय् कुतुकुलाः बादशाहया न्हाय्पनय् स्वां पुल। मन्त्री अज्याःगु काल्पनिक भय त्रासं यानाः बादशाहया मनय् फकिर खनाः तं पिहां वल। मन्त्रीं, महाराज, व फकिरयात तुरन्त हे सःतके छ्वयेगु व थन थ्यने साथ हे वइगु छ्यं धिना छ्वयेमाः। व फकिरं हजुरयात धोखा बी न्ह्यवः हे वइत सरकारं सिधय्का बीमाः धकाः सल्लाह बिल। मन्त्रीया अज्याःगु खँ न्यने मात्रं हे बादशाहया तंवं मिखां मखन। थुलि धाये बेरं वं फकिरयात तुरन्त हे थन दरबारय् हाजिर याके हिँ धकाः हुकुम जुल। फकिर बाबा उजोगु छुं पाप मतसे सरासर बादशाहया न्ह्यःने उपस्थित जूवल। बादशाहं, जिं बांलाक सिल, छ छम्ह गुप्तचर जासुस खनी। जिगु दरबारय् वयाः छ जा जिगु प्राण हे ताःखिना वःम्ह खनी। तर जिगु प्राण छं ताके याये न्ह्यः हे जिं छंगु प्राण कयाबी धकाः न्यंकल। फकिरं थ्व म्हगसय् नं मताःगु खँ न्यनाः अनेक प्रकारं जुजुयात थःगु निर्दोष भावयागु प्रमाण बियाः खँ न्यंकल। तर बादशाहयागु मन भतिचा जक हे विचलित मजुसे फकिरयागु ज्यान कायेगु हे निश्चय जुयाच्वंगु खनाः हाकनं छकः प्राण बचय् यायेत छुं उपाय मखनाः, महाराज, हजुरं जितः बिना अपराध प्राणदण्ड बीगु जुसेंलि जितः थःगु छेँय् छकः वनाः थःगु परिवारयाके अन्तिम बिदा कयाः छुं दान धर्म यानाः हाकनं जिगु छेँय् दुगु बहुमूल्य सपूत नं सुं बुनिपिन्त बिया वयेत छुं समयत बिदा बियाबिज्याहुँ। विशेष यानाः व सपूत मध्ये छगू थुज्वःगु अमूल्यगु आश्चर्यगु सफू छगू नं दु। व सफू सरकारयागु धुकुतिइ हे तयातयेत लाय्के जू धकाः फकिरं बिन्ति यात। बादशाहं, छं बयान यानागु सफू छु कारणं आश्चर्यजनक व बहुमूल्य जू? जिगु धुकुतिइ तयेत छु कारणं लाय्के जू धकाः न्यन। फकिरं, थ्व सफुलिइ धाये मज्यूगु खँ यक्व दु। छगू गजबगु खँ थ्व नं खः कि जिगु छ्यं त्वाःलाये धुंकाः सरकारं थ्व सफू पुइक पूकुं छपौलि देय्‌पापाखेयागु पत्रय् च्वंगु स्वंगूगु पंक्ति ब्वना बिज्यायेगु कष्ट याना बिज्यात धाःसा जिगु छ्यनं सरकारया न्यनेमाःगु प्रश्नया दक्व लिसः बी धकाः बिन्ति यात। थ्व खँ न्यनाः बादशाहया मनय् थ्व आश्चर्यगु खँया सत्यता स्वयेत तसकं उत्सुक जुयाः फकिरयात पहरा तयाः छेँय् छ्वयाबिल। कन्हय् खुन्हु फकिर माःमाःगु ज्या सकतां सिधय्‌काः छगू पुलांगु सफू ज्वनाः दरबारय् हाजिर जूवल। फकिरं छगू किस्ति काय्‌के छ्वयाः उकी धू हाहाः यानातल। थःम्हं ज्वनावइगु सफू बादशाहयात लःल्हानाः, महाराज, जिगु छ्यं त्वाःलाये बेरं व छ्यं थ्व किस्ति द्यःने तुं दिकाः क्वतला ब्यु। जिगु छ्यनं हि बाः वयेगु बन्द जुइ। अले सरकारं सफू चाय्‌काः माःमाःगु न्ह्यसः न्यना बिज्याहुँ धकाः फकिरं बादशाहयात बिन्ति यात। सकतां ठीक जुसेंलि पालेगु हुकुम जुइसातं फकिरयागु छ्यं त्वाःदलाः वया किस्तिइ लात। किस्तिइ लाये बेरं हि बाः वयेगु नं दित। हाकनं अन स्वयाच्वंपिं सारा भाइ भारदार अमीर मन्त्रीगणपिन्त आश्चर्यचकित जुइक व छ्यनं तिजक मिखा कना हयाः, महाराज, आः सफू पुइकाः थःत माःगु न्यना बिज्याहुँ धकाः नवाना हल। बादशाहं सफू ल्हातिइ तयाः पुत्त पुइका हल। तर सफूयागु पौ प्यप्यः पुनाच्वंगुलिं याकनं पुइके मफयाः ई भ्याः कयाः पौ पुइका पुइका हल। अन छुं हे च्वयातःगु मदयाः फकिरया छ्यंयात थन ला छुं हे च्वयातःगु मदु धकाः उजं बिल। फकिरयागु छ्यनं अथे जूसा अझ हाकनं पुइका यंका बिज्याहुँ धकाः धाल। बादशाहं धमाधम पतिं म्हुतुइ तयाः ई भ्याः काकां सफू पुइका यंकाच्वन। तर सफूया पतिइ बिख इलातःगु खनी। सफूया पौ पुइकाच्वंगु विष धमाधम बादशाहया म्हुतुइ सरे जुजुं वन। अन्तय् बादशाहया मिखाय् चक्कर चाःहिला हल, मिखा ब्वय्‌कन, विष लगय् जुयाः थःगु सिंहासन क्वसं वात वात कनाः भ्वसू वन। फकिर दुवानयागु छ्यनं जुजुया म्वानाच्वनेगु अवधि छगू निगू छेँ जक दनिगु खनाः सकसिनं ताये दइकथं थथे धाल, अत्याचारी, का स्व, निरपराध निर्दोषपिनिगु प्राण बलिदान काइपिं, हाकनं थःगु शक्तिया दुरुपयोग याइपिं बादशाहपिनिगु गति थथे हे जुइ। भाग्ययात दोष मदु, थ्व वइगु हे कर्मया फल खः धकाः हाला हल। फकिर दुवानं अर्थात् वइगु छेँनं थुलि नं खँ धाये जक सिधल, बिचाः मगाःम्ह बादशाहं थःगु प्राण त्याग यात। उलिचे बाखं थुलिं, म्वाःल चुयाच्वने पुलिं, बांलाक न्यना च्वनाच्वंगुलिं।